हम सूरतुल फतह की 11 नंबर आयत को तिलावत फरमाएंगे और वर्ड बाय वर्ड पढ़ेंगे अच्छे तरीके के साथ। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सयक़ूलु लकल मुख़ल्लफ़ूना मिनल अअराबि शगलतना अमवालुना व अहलूना फस्तग़फिर लना यक़ूलून बिअल्सिनतिहिम मा लैस फी क़ुलूबिहिम क़ुल फमन यमलिकु लकुम मिनल्लाहि शैअन इन अराद बिकुम ضرًّا أو أراد بكم نفعا بل كان الله بما تعملون خبيرا سيقول لك المخلفون من الأعراب شغلتنا أموالنا وأهلنا فاستغفر لنا يقولون بألسنتهم ما ليس في قلوبهم قل فمن يملك لكم من الله شيئا إن أراد بكم ضرا أو أراد بكم نفعا
بل كان الله بما تعملون خبيرا.